मीना कैसेट। ए बहू, बेटी, एक कांटा काढण, मैं तो कांटा कढवावण आई थी। राम राम ताई, आ जा। राम राम बेटी, राम राम। जीवती रहो, तेरा भाग सुहाग बण्या रहो, जोड़ी बणाई राखै राम थारी बेटी। मेरे तो आज बहुत दर्द हो रहा सै हाथ में, एक कांटा काढ दे। ल्या दिखा ताई, काढूं सूं ल्या। अरे, तू भी आड़े घर में घुस रहा है। ए, ताई। के ताई? हाँ, बोलना भी कोनी, आगे तो बोले बिना तो। ताई, जयराम जी की। जयराम जी की बेटा, जीवता रह। डे, डे, बहू ने सुरग से में ल्या दिया तू। ताई, के बताऊं, बहू के आई, बस जी तो इसा करे है, जणू तो माँ कह दूं। इसा भी क्यों बिघन करे है इब तू? तोड़न जोगे इब तो बहू ने माँ कहेगा के, ये चारों बालक तो माँ कहे सै। ताई, सेवा इसी कर दी मेरी। मेरे पां देख और हाथ देख, जमा दाऊं जमा घोड़ा वर्गा कर दिया। भाई, बहुत घणा ना फर्क लग गया। अरे ताई, ना तो, हाँ। पीणी भी छोड़ दी। अरे, वो तो तेरा मन ने के सारे गाम ने बेरा सै। अक देखे इस बहू ने अपने उस तै राजी बोल के न कदे घर तै बाहर न्यू बोल नहीं सुनाई। अर देखे तेरी दारू छुटवा दी, ढेठ सुरग में ले दिया तू तो। अर चारों बालक तेरे देखे कच्छा का गांठ मारी हांड्या करते। अर इब देख क्यूकर टाई लाई हांड रहे सै। देख ले ताई, टेम टेम की बात है। अरे काल वो ताराचंद का छोरा कह रहा था, अक देखे दो छोरियां की तो फर्स्ट डिवीजन आई सै, वो के हुआ करे सै। हाँ, हाँ, हाँ। अर पहला नंबर आऊं सारे चारों बालक पढ़ाई में। ताई, बात न्यू है, जै या मेरे नहीं आंदी ने, तो मेरे बालक रलने थे। अरे बालक, बालक के, तू भी रल जाए, इब ना तो तेरे के बेरा कित चैनिया में हाड खिंडे पावे, यो तो इस बहू ने संगवा दिया भाई। ए ताई, ठीक सै, या भगवान की माया सै सारी, और इसमें बड़ाई आली कोई बात ना है ताई, यो तो मेरा फर्ज था ताई। ए बेटी, तेरा तो फर्ज था ही था, और भगवान की क्यों, सारी तेरी भी सै, यो भगवान के पहले में कितना जा रहा था बेटी। पहले हम देखे ना तो पां ढंग तै टिक्या करता, ना हाथ मुड़े तुड़्या करते, और जबान कितनी तुतलाया करती, तो बहुत फर्क हो रहा सै। और देखिए सेहत में भी तो किसे मुंह का ऊपर चिकनाई आ रही सै छोरे के। ताई, यो सब इस्से का करया करम है। भाई, खूब सै। देखे ना तो कदे अगली ने न्यू लोभ करया, अक भाई मेरा बालक हो। इसने जो भी कहना, जब बन्यू का सही, चार बालक मेरे न सै। अर भाई, इसी सुपात्र बहू मैं तन्ने कहूं सूं, भगवान सबका आवे जिसी तेरा आ रही सै। ताई, ना तो बालक रह सकते इस बिना, और ना या बालका बिना रह सकती। इतना मेल जोड़ है घर में। भाई, सारे गांव में इस बात की चर्चा सै। अक बहू आई तो इसी आवा भाई, इस जिसी ने तेरा आ रही सै। आ भाई रे, देखे, देखे, बहू ने तेरा तो कांटा सा काढ दिया, अर मेरे भी हाथ में भाई चैन सा कर दिया, कांटा काढ के दर्द नहीं होने दिया हाथ में कती भी। और जिसमें कबली की सूड़ थी तेरे तो। रे, देखे कोड बड़ा कांटा काढ्या सै भाई। हो गया ताई चैन? ए, कती जी सा आ गया हाथ में बेटी, बहुत चीस लाग रही थी कती। देखे कती खून भी नहीं आने दिया बहू ने। अच्छा भाई, मैं तन्ने कहूं सूं, दुधाणा और पुत्ता फलो। अच्छा बेटा, मैं चालूं सूं। अच्छा ताई। अच्छा ताई, राम राम। राम राम बेटी, राम राम। चालूं सूं। अच्छा ताई। ले, मैं भी जा सूं बाजार में, जाना सै। ठीक सै जी, जाओ। माँ। माँ? ए पूनम। हाँ माँ। तू मेरे ते माँ बोली बेटी? हाँ माँ, मेरे ते गलती होगी, मैं तेरे ते सारी हाण उल्टी बोल्या करती, पड़ोसणा की सिखाई माँ रहा करती। ना बेटी, बालक बुद्धि थी तेरी। अर ठीक सै, ये तो बहुत बढ़िया काम हो गया। आज तो हे भगवान, मेरा जीवन सफल हो गया, इन बालकां ने मैं अपना ली। माँ, मन्ने माफ कर दिए। ना बेटी, कोई माफी आली बात ना सै। मैं तन्नै सारी हाण गाली बक्या करती। कोई ना, भूल जा उन बातां नै बेटी। अच्छा माँ, हम तो बर्बाद हो गए थे, तन्नै आबाद कर दिए। तेरे पायां में पड़े सैं। कै दिन ला दिए तन्नै अपणे घरां, शर्म नहीं आई तन्नै, आड़ै मैं एकला दुखी हो रह्या। वो कै दिन के ला दिए? वो दवाई लेण त्यां वार सी लागी, थोड़ी सी टेस्ट टूस्ट करवाए। ज्यांतै वार लागी। हांडे जा दवाई लेंदी, तन्नै कितने तो मोड्यां पै दवाई ले ली, कितने तन्नै बैदां पै ले ली, साबत गाम के तन्नै बिटोड़े फूक दिए, तेरा कोनी बाळक को, आस छोड़ दिए तू या तो। फेर इसमें मेरा क्या कसूर सै? कसूर क्यों ना, तन्नै नाश करवा दिया। न्यूं तो दे मेरे बीमारी लाग गई, जगह जगह ते फूटण लाग गया मैं, नाश करवा दिया तन्नै। वा छोरी के जो रुपये गिणवाए ना, मैं अपणी बातां में ले गए ने। औलाद की बाट ना देख बावली तू। अच्छा, उसमें सारा कसूर मेरा ए सै? मेरे मोड़ बांध दे तू सारी बातां का। हाँ, मोड़ बांध दे। जब तक तीसरे दिन तेरी बेबे बैठी रहंदी आड़ै, मेरी बेबे का न्यू ल्या दे, तेरी बेबे का ब्याह करवा। अरे तू डूब के मर जा ना, मेरी बेबे के तन्नै रुपये गिणवा दिए, भका भका डरा डरा के ने। मेरी बात सुन, फालतू बोलण की जरूरत नहीं सै। पीसे गिणवा दे के मैं म्हारे घरां धर आई, तेरे घर ढूंढ में बरते होंगे आड़ै। घर ढूंढ में तो एक बे ल्याई थी, अपणी बेबे के ब्याह में लुआ दिए तन्नै सारे। तेरे साली साली हुए रहा करती, ब्याह में लुआ दिए, मन्नै के कही थी तू ला दे। अर मेरे तै पाछै पड़ने की जरूरत नहीं सै, इसमें तू भी मेरा साझेदार सै। हाँ, ये बढ़ चढ़ के ना बोला, मर्द माणसां बैठण जोगा तन्नै मैं नहीं छोड़्या। पांच आदमियां बैठ दिए, मन्नै उड़ै लोग ठा दें, खड़्या हो जा, अपणी बेबे के रुपये गिणवा रह्या अर चबर चबर बोला, तू आज कड़ै पालणे घलवाओगी, बाळक कोनी हो तेरे। अच्छा, स्याणे तू सारा दोष मेरे पर लाण क्यों लाओ सै, हैं? नरेंद्र, हाँ, बेटा माँ। नरेंद्र। माँ, ए माँ, तू स्यामी आ एक बै, कित सै माँ? बेटा, तन्ने ऐसे कर्म कर नहीं राखे जो तू मेरे दर्शन ही कर ले। ए माँ, गलती होगी, तू स्यामी आ जा माँ, मैं तेरे पाँव पकड़ लूंगा, तेरा बेटा हूँ माँ। इब्बे तो तेरे कोढ़ कोढ़ हुआ है, इब्बे तो कीड़े पड़ के मरेगा। ए माँ, इसा सराप ना दे माँ, मैं तेरा बेटा हूँ माँ। अरे के बेटा है तू? तेरे तै तो वो कंस भी बढ़िया था, जो कम से कम पटक के एक बार तो मार दे था। और तू, तू तो तिल तिल करके मारणिया में सै। तन्ने अपनी बाहण के पैसे गिनवाए। ए माँ, गलती होगी। इब्बे के है, इब्बे तो तेरे एक एक गज के कीड़े चालेंगे। न्यू ना कह माँ। अर या बहू, या औलाद की बाट देख रही है। रे भूंड भी पैदा नहीं हो सकता। सराप इसा सेध रहा तमने। अक बस वो छोरी ने भी आत्मा तै सराप दिया है अर मेरी भी आत्मा बिलखती हुई मरी थी। औलाद की बाट मत देखियो, अर ना ही इस तै आगे जिंदगी में सुख की बाट देखियो। ए माँ, स्यामी आ जा एक बै। इब ना बोलदी मेरी माँ, तन्ने नाश करा दिया। अर तू स्याणी कड़ै औलाद की बाट देखे है। औलाद कोनी हो, ठीक कहेगी या बूढ़ी, यो सराप सेधेगा, औलाद कोनी हो। हाँ, बूढ़ी के कहे तै सराप सेधेगा। अर सारी औलाद का मेरा कसूर ना है, इसमें तेरा भी कसूर सै। बता दे मन्ने, कती बिना औलादे जाएंगे। बिना औलादे जांगे गोरी, खेल बिगड़ता दीखे सै। कुछ दिन में मन्ने अपने घर के ताला भिड़ता दीखे सै। बिना औलादे जांगे गोरी, खेल बिगड़ता दीखे सै। कुछ दिन में मन्ने अपने घर के ताला भिड़ता दीखे सै। बिना औलादे जांगे गोरी। आगे आगे न पाछे पूला, ना कोई पाणी प्यावणिया। किसके आगे दुख रोवां बता, ना कोई धोरे आवणिया। आगे आगे न पाछे पूला, ना कोई पाणी प्यावणिया। किसके आगे दुख रोवां बता, ना कोई धोरे आवणिया। माली मालण बेबस दोनूं, माली मालण बेबस दोनूं, बाग उजड़ता दीखे सै। कुछ दिन में मन्ने अपने घर के ताला भिड़ता दीखे सै। बिना औलादे जांगे। बीमारी घर में बड़गी, जब तै बेबे ब्याही थी। आपे पड़ना पड़ गया गैरां खातर खोदी खाई थी। हारी बीमारी घर में बड़गी, जब तै बेबे ब्याही थी। आपे पड़ना पड़ गया गैरां खातर खोदी खाई थी। गम की भट्टी में जल भुन के, गम की भट्टी में जल भुन के, सांस लिकड़ता दीखै सै। कुछ दिन में मन्नै अपने घर के ताला भिड़ता दीखै सै। बिना औलादे जांगे गोरी। के बेरा था न्यू बन जागी, नीम नाश की धरी गई। उतरांड तेरे कहने तै या भाया गलती करी गई। के बेरा था न्यू बन जागी, नीम नाश की धरी गई। उतरांड तेरे कहने तै या भाया गलती करी गई। परम पिता मेरे मुंह पर तड़ातड़, परम पिता मेरे मुंह पर तड़ातड़, कट्टू जड़ता दीखै सै। कुछ दिन में मन्नै अपने घर के ताला भिड़ता दीखै सै। बिना औलादे जांगे गोरी। कमल सिंह नै समझाया था, कोन्या लगी एक मेरे, डूबूंगा मझधार के मां, बड़ी लगी ना टेक मेरे। कमल सिंह नै समझाया था, कोन्या लगी एक मेरे, डूबूंगा मझधार के मां, बड़ी लगी ना टेक मेरे। होनी का यो कहर मेरे पे, होनी का यो कहर मेरे पे, टूट के पड़ता दीखै सै। कुछ दिन में मन्नै अपने घर के ताला भिड़ता दीखै सै। बिना औलादे जाएंगे गोरी, खेल बिगड़ता दीखै सै। कुछ दिन में मन्नै अपने घर के ताला भिड़ता दीखै सै। बिना औलादे जाएंगे गोरी। ये मेरी बात सारी जो है ना ठीक सै, कद्दे तो तू कनागत नहीं काट दी, कद्दे तू सीधा नहीं पहुंचांदी किसे के। दादा लेट आला की म्हारी जोत लाग मां उसने, उड़ै जोत लाण नहीं जांदी, तू औलाद की बाट देखे है। देख स्याणे, तेरी माँ का मन्नै तो बेरा ना कद मरी थी, मेरे तो कनागत याद नहीं। अच्छा, मेरी माँ का भी ना बेरा कद मरी थी? कोन्या, मेरे तो याद कद कद लिकड़ जा सै, पाछै याद आवै सै। अच्छा, तेरा वो बड़ा याद रह जा है। अगर मेरी बेबे की कोथली देगा, मेरी बेबे का न्यू देगा, मैं थारा जमाई हूँ, थारा भाई हूँ, मेरा तमने के समझ रख्या? भोंकोड़ा तेरी माँ बेरा दे दे है। अगर मेरा भड़क लाग रही है, बटेऊ दिखा लिया होगा। तू तो सारे उलाहने देण लग गया। वो मेरी बेबे नहीं सै, उसका तो याद रहेगा। अच्छा। और वो मेरी माँ कह सै, तू, मैं कह दूं सूं तन्नै, तू चल्या जा तो मैं कह दूं सूं। चल्या जा है। कदे उस मेरी बाहण के सीधे कोथलियां ना कंदी तू। बाहण की तेरी के बाहण ना सै, तू सोच लिया कर इस बारे में, मैं बताऊंगी। हाँ, ठीक कही, गलती तो मेरे तो रही, भुगतना तो मन्नै ही पड़ेगा। ठीक है। देख स्याणी, बात न्यू है। हाँ। अपना वो जो गाम में बाबा आ रहा है, हाँ। अच्छा सिद्ध बाबा बताया, हाँ। हांड फिर लिए सारे। मैं आज उस बाबा धोरै हो आऊं एक बार। हो आ ले, तन्नै इतना यकीन सै तो बाबा पे। यकीन के, जो भी उससे बूझण गया है, सबकी साची बतावै है। अपना यो भरम हाई मिटा लूं। मिटा ले, हो आ जा। ठीक सै, ले मैं आज हो आऊं। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। महाराज जी, राम राम। आओ बच्चा। राम राम महाराज जी। राम राम बच्चा, बैठो, क्या बात? महाराज जी, बड़े दुख दर्द में आप धोरै आया हूँ। क्या दुख दर्द बच्चा, फरमाइए। न्यू है महाराज जी, एक तो औलाद कोन्या होंदी। अच्छा। और महाराज, रोज रोज घर में टोटा होण लाग रहा है। शरीर में निरी बीमारी होगी। महाराज, किमे देखो ना, पतरे में, हाथ में के रासा हो रहा है। बच्चा, मैंने देख लिया है। अभी तो आपने यही बताया है ना, टोटा आ रहा है, बीमारी हो रही है। हाँ जी। अभी तो और भी कुकर्म होना है तेरे साथ बहुत ही ज्यादा। और क्या होगा महाराज जी? क्योंकि तूने कर्म ही ऐसे कर रखे हैं। महाराज जी, हाथ जोड़ूं मैं आपके, आप तो पहुंचे होड़ फकीर हो, मेरी या तकदीर बदल दो महाराज जी, मन्ने जो गलती कर रखी उनकी माफी दिवा दो महाराज जी। देखो बच्चा, तकदीर तो तूने अपने आप ही बदल ली अपनी, है ना? आपने काम ही ऐसे करे हैं इस संसार में आके, किसी की आत्मा दुखाई, यानी कि बिल्कुल तेरी चाल ही अलग थी आने के बाद। और इसमें मैं क्या कर सकता हूं, क्योंकि तेरे ऊपर किसी नेक स्त्री का ऐसा जबरदस्त श्राप है, मैं कुछ नहीं कर सकता इसमें। तेरा जागा सत्यानाश, आस तू लार्या सहम गुजारे की। तेरा जागा सत्यानाश, आस तू लार्या सहम गुजारे की। किसे बीर का श्राप तेरे पे पेश ना झाड़े म्हारे की। जागा सत्यानाश, आस तू लार्या सहम गुजारे की। हाथ देख के बात बता दूं, कहूं ना झूठी बाणी। वंश बेल तेरी चाले कोना, कई तरह की हाणी, कई तरह की हाणी। कर सकता इमदाद नहीं मैं अपने चेले प्यारे की, कर सकता इमदाद नहीं मैं अपने चेले प्यारे की। किसे बीर का श्राप तेरे पे पेश ना झाड़े म्हारे की। जागा सत्यानाश, आस तू लारा सहम गुजारे की। इस विपता तै बचणा औखा, लिखी हुई सै पतरे में। करे पाप के कारण थारी जान फंसी सै खतरे में, जान फंसी सै खतरे में। माफी आला खाना कोन्या, समझो बात इशारे की। माफी आला खाना कोन्या, समझो बात इशारे की। किसे बीर का श्राप तेरे पे पेश ना झाड़े म्हारे की। जागा सत्यानाश, आस तू लारा सहम गुजारे की। आँख मीच ते सब किमे दिखे, घणा कुकर्मी बंदा तू। अपने भीतर देख झांक के, जुल्मी माणस गंदा तू, जुल्मी माणस गंदा तू। कफन तलक की सरधा ना तेरे खातर भाईचारे की, कफन तलक की सरधा ना तेरे खातर भाईचारे की। किसे बीर का श्राप तेरे पे पेश ना झाड़े म्हारे की। जागा सत्यानाश, आस तू लारा सहम गुजारे की। एक कहावत सै जग सारे की। हाय लागी बुरी बता, एक कहावत सै जग सारे की। किसे बीर का श्राप तेरे पै, पेश ना झाड़े म्हारे की। जागा सत्यानाश, आस तू लारा सहम गुजारे की। जागा सत्यानाश, आस तू लारा सहम गुजारे की। हाँ बच्चा। हाँ महाराज जी। मेरी बात आई कुछ समझ में? महाराज जी, आपकी बात सारी सुन ली, साची है, पर महाराज जी, हाथ जोड़ के कहूँ महाराज, मेरी तकदीर ना बदल दो, मेरी गलतियां ना माफ करवा दो। देखो बच्चा। हाँ महाराज। आप धरती के तख्ते पर हर जगह घूम लिए, आपका इलाज कहीं नहीं हो सकता। घूम लिया महाराज, सारा घूम लिया, मेरा इलाज कित्ते नहीं होंदा। अरे दुष्ट। हाँ महाराज। तूने तो ऐसे कर्म किए हैं, बहुत ही बुरे। क्या पता किस किस की आत्मा दुखाई है तूने। ठीक कहो महाराज जी, मन्नै अपनी माँ नहीं संभाली, मन्नै अपनी बेबे गलत जगह ब्याह दी, बूढ़ा आदमी के ब्याह दी, महाराज मन्नै बेरा है। तुम तो धरती पर बोझ हो, बोझ, किसी काम के नहीं हो तुम। ठीक है महाराज, ठीक कहो आप भी। ऐसा काम तुम्हें करना नहीं चाहिए था। हो गया महाराज जी, तो लुगाई की काम आने का मैं सब किम कर गया महाराज। अब ऐसा गरीब बन रहा है। अब इस तरह कर आप हाँ जी। अपने घर जाइए, ठीक है? हाँ जी। मेरा संध्या का समय हो चुका है और मेरा पीछा छोड़, चलो आप। अच्छा महाराज, राम राम। राम राम। हाँ, आ गया तू? हाँ, आ गया। के बोल्या तेरा बाबा? सारी सच्ची बात बताई उसने, ठीक बोल्या। के साची बता दी उसने कि मैं मुंह लटका रहा सै? यह बताई कि धरती के तख्ते पे कित्ते हांड लिए, तेरा इलाज नहीं होगा, न्यू में गल सिड़ के मरेगा। हैं, तो इब न्यू सै स्याणे, हाँ। बात सुन ले मेरी। या देख, मेरे ला दी सै तन्नै या कोढ़ की बीमारी, अर एक खटोली ठा अर घेर में ले जा। रे मन्नै क्यों लाई रांड, तन्नै मेरे लाई, तन्नै मेरे पे ये सारे गलत काम कराए, मेरा यो कोढ़ चूण लाग रहा, अर कीड़े पड़न की, मेरी माँ बात कर, उस दिन कीड़े भी पड़ेंगे, तन्नै इसा भूंडा काम करवा रहा, तन्नै मेरी बेबे के रपिये गिणवा दिए अपनी बातां में लेके न, नाश करण में तो के काची घाली थी तन्नै मेरी गेल्या। तू तो छोटा सा बालक था जो मेरे कहे में आ गया, तेरा के अपना दिमाग था? सारा दोष तू मेरे पै लाण लाग रहा इब, अपना दिमाग इस्तेमाल करया होंदा तन्नै। हाँ, इब गई बात का के पछतावा है, ठीक कहे तू। इब बात तो आई है रे गई सै, या खटोली ठा अर घेर में चाल अपनी तू उड़ै। हाँ, ये लकीर पीटण दे के मतलब है ना, तू कौन थी मन्नै न्यू कहण आली, खटोली ठा अर घेर में जा मैं। कुछ तो शर्मा ले कोढ़ण, कुछ तो शर्मा ले, तू क्यूकर बोला है मन्नै? बेटी बीना। हाँ माँ, कित बोली माँ तू? एक बै शक्ल तो दिखा दे माँ। बेटी, मैं तो आड़ै ही सूं तेरे आसपास। अच्छा, बोल माँ। बोलूं क्या बेटी? के बात माँ? मैं एक दिन नरेंद्र के पास गई थी। अच्छा। मैं उसका हाल देख्या। के होया माँ नरेंद्र के? हुआ क्या, उसका कोढ़ हो रहा है। हाय राम, या के उसका भी कोढ़ हो रहा है, उसकी घरवाली का भी कोढ़ हो रहा है। हे राम। अब मैंने तो बेटी उसको कह दिया। के कह दिया माँ तन्नै उसको? इब्बे तो बेटे, इस कोढ़ में के हो सै, इब्बे तेरे एक एक गज के कीड़े चालेंगे। हाय माँ, तन्नै तो या बात नहीं कहनी चाहिए थी। बेटी, बस मेरी आत्मा दुख रही थी। ना माँ, तन्नै नहीं कहना चाहिए था न्यू। मैं तो कह आई बेटी, तेरा हाल मेरे तै नहीं देख्या गया था, पर भगवान का शुक्र सै बेटी, मैं दूर नहीं हूँ, मैं तेरे भी आसपास घूम रही हूँ और नरेंद्र के भी आसपास घूमती रहूँ हूँ। मेरी आत्मा की मुक्ति हुई नहीं है। माँ, के चाहवै है तू? बेटी, मैं तो के चाहूँ थी, वो तो करणिया भगवान है जो करेगा। अच्छा बेटी, मैं चालूँ सूं। ठीक सै माँ, बढ़िया करया तन्नै बता दी मेरे तै। तू जा माँ इब। हे राम, या के करी तन्नै? इतनी बुरी सजा दी उसने उसके करे की। ठीक सै, मेरी गैल तो जो हो गया था सो हो गया था, उसके गैल भी इसा क्यों करया तन्नै? मन्नै तो संभालना पड़ेगा अपना भाई, कोई कोन्या उसका। ठीक सै, चाल बीना, जाना पड़ेगा तन्नै, चाल। आप आ गए जी? आ गया। मैं नरेंद्र धोरै जाऊँ जी एक बार। के काम हो गया? वो बीमार पड़्या है। बीमार? हाँ। देख भागवान। हाँ, बताओ। तू उसकी बेबे अर वो तेरा भाई। तू जा चाहे ना जा, मैं तो बीच में कहंदा नी कुछ भी। अर रही बात, मैं तो देखे जाऊं नी। क्यों, आप क्यों ना जाओ जी? ना, तन्ने जाणा हो तो बेशक डिगर जा, कोई मैं तेरा बुरा भी नहीं मानता। अपने आखिर ने तेरा भाई है, अर तेरा फर्ज भी है अगर जब बीमार सै तो। ठीक सै तो जी, मैं जा सूं। ठीक सै, तू जा। ठीक है जी। हे भगवान, या मेरी गेल्या के करी? अर करी तो तमने ठीक है, पर मैं तो हाथ जोड़ के एक बात कहूँ मेरे मालिक, न्यू तड़फा तड़फा मत ना मारे, मन्ने ठा ले, ठा ले भगवान, इब जिया नी जांदा। सारे शरीर पे माखी भिण भिणावे है, कोई आदमी नी आंदा। वा रांड है, वा अपने घरां रहे, मैं आड़े बैठक में पड़्या रहूं। पर ठीक कही है किसे बड्डे स्याणे ने भगवान, बुरे कामां का तो बुरा नतीजा होया करे। बुरे कर्म का बुरा नतीजा, जुल्म कमाणा ठीक नहीं। घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाहणा ठीक नहीं। बुरे कर्म का बुरा नतीजा, जुल्म कमाणा ठीक नहीं। घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाहणा ठीक नहीं। करी गुलामी मन्ने बहू की, माँ की सेवा ठाई ना। मेरे कारण बीमारी में दवा वक्त पे थ्याई ना। बढ़िया से किसे डॉक्टर के भी जननी मन्ने दिखाई ना। साली में था मोह मेरा, अर प्यारी थी माँ जाई ना। सांस आखिरी गिणती हो माँ, सांस आखिरी गिणती हो माँ, धोरे ते जाणा ठीक नहीं। घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाहणा ठीक नहीं। बुरे कर्म का बुरा नतीजा, जुल्म कमाणा ठीक नहीं। घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाहणा ठीक नहीं। भूखा सिखा ली माँ ने बहू की, बाण का आदर चाया ना। पाड़ पाड़ के बोल्या करता, प्यार ते बतलाया ना। बूढ़े लंगड़े ते करी शादी, जोड़ा ठीक मिलाया ना। रह्या चालता पाप की राही, कदे मगज में आया ना। करणी का फल आगे आ गया, करणी का फल आगे आ गया, इब पछताणा ठीक नहीं। घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाहणा ठीक नहीं। बुरे कर्म का बुरा नतीजा, जुल्म कमाणा ठीक नहीं। घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाहणा ठीक नहीं। पैसे लेके बेबे ब्याही, शर्म आबरू जाणी ना, कहे सुणे की मान्या कोन्या, बुद्धि थी मेरी स्याणी ना। उसका बस गया मेरा उजड़्या, झूठी कहूँ कहाणी ना। वंश चल्या ना कोढ़ लाग ग्या, गई समय इब आणी ना। माफी भी ना चावे ऐसा, माफी भी ना चावे ऐसा, दर्द पहुंचाणा ठीक नहीं। घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाहणा ठीक नहीं। बुरे कर्म का बुरा नतीजा, जुल्म कमाणा ठीक नहीं। घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाहणा ठीक नहीं। जैसी करी आगे आगी, लोगो जुल्म कमाइयो ना। जिस डाली पे बैठे उसने कदे काटणा चाहिए ना। मेरी तरियां कोढ़ श्राप का अपने तन में लाइयो ना। गाणा छाती नीचे का हो, इसतै आगे गाइयो ना। कमल सिंह के पुट्ठी आले, कमल सिंह के पुट्ठी आले, राम भुलाणा ठीक नहीं। घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाहणा ठीक नहीं। बुरे कर्म का बुरा नतीजा, जुल्म कमाणा ठीक नहीं। घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाहणा ठीक नहीं। घड़ा पाप का भर के फूटे, शीश उलाहणा ठीक नहीं। भाभी, भाभी। हाँ री बीना। भाभी, रोवे क्यों सै तू? अरे के पूछेगी, हम तो बहुत बिपता में पड़ रहे सां री। भाभी, बात भी बताओगी कि न्यू रोए जाओगी? के बताऊं, घर में टूक खाण खातर दाणे ना, तेरे भाई के कोढ़ लाग गया। हाय राम, भाभी, कित सै मेरा भाई? अरे घेर में खाट घाल राखी सै। क्यों, घर ने क्यों ना राख्या हो? घेर में क्यां खातर खाट घाली सै उसकी? अरे लुगाई न्यू बोली, तेरे भी कोढ़ लाग जाएगा है। उनके कहे तै मन्ने तो घेर में खाट घाल दी। अच्छा, इस बिपता में भी तन्ने या बात दिखी, कदे तेरे भी लाग जा ना कोढ़। ना री, मेरे लाग तो रह्या सै, पर मैं तो पहला घाल गी खाट री, पछताऊं सूं जाण की। अरे हिम्मत ना होती। ठीक सै भाभी, रोवे ना, चल मन्ने भी ले चल मेरे भाई धोरै। अरे चल, संभालांगे देखा। चल भाभी। भाई, भाई। ए, बीना, दूर रहिए बेबे, मेरे कानी ना आवे। क्यों भाई, क्यों दूर रहूं रे मैं तेरे ते? मेरा कोढ़ लाग रहा बेबे, मैं सारा गळ्या पड़्या हूँ, दूर रह मेरी बेबे, मैं तेरे तै बोलण जोगा भी नहीं मिला तो। ना भाई, इसे टेम पे इसी बात ना कहा करे रे। आंगलियां तै के नू न्यारे होया करे भाई? आए तू क्यूकर आगी बेबे? क्यूकर आगी के? मेरा घर था, मेरा भाई था, मैं ज्यां तै आगी भाई। ए, भाई मत ना कहवे मन्ने बेबे, भाई मत ना कहवे। ना भाई, न्यू ना करे रे तू। ए, मन्ने बहुत बड़ा जुल्म करया, इस धरती पर किसे भाई ने नहीं करया होगा। मन्ने अपनी बेबे के रपिये गिणवा लिए। भाई, बस तू न्यू ही ना करे रे। ए बेबे, मिलली फेटली, मैं हाथ जोड़ूं, तू चली जा बेबे, मन्ने आड़े गळ गळ के मर लेण दे। भूल जा रे उन बातां ने, कुछ नहीं धरया। क्यूकर भूलूं? अर तू मेरी गैलां चाल भाई, मैं तेरा इलाज करवाऊंगी। हे भगवान, ना बेबे, मैं कोनी जाण जोगा तेरी गैलां। बस रोवे मत भाई तू। बहुत बड़ा जुल्म करया है मन्ने, बहुत बड़ा जुल्म करया है बेबे। अरे किस मुंह तै मैं तेरी गेल्यां चालूं? इस धरती पे मेरे बरगा कोई भाई नहीं पावेगा। मैं हाथ जोड़ के माफी मांगू बेबे, मेरा टेम रह रहा थोड़ा, मरूंगा मैं। ना भाई। माफ कर दिए छोटी बेबे। मैं ना मरण दूं भाई तन्ने, मन्ने सारी चीज चाहिएगी रे, भाती भी चाहिएगी मन्ने। अरे बीना, मेरे ते बहुत बड़ी गलती होगी यारी नणंद, माफ कर दे मन्ने। अर मैं तो सारे भाइयां ने हाथ जोड़ के एक बात कहूँ, जिसा मन्ने अपनी बाहण गेल्या करया, अपनी माँ गेल्या करया, न्यू मतना करियो रे। बाहण का बदला अर माँ का प्यार नहीं उतर सकता। हाथ जोड़ के सबने यही कहूँ। ठीक सै भाई, छोड़ इन बातां ने। हाँ। अर चाल तू मेरी गैल। चल बेबे। चल भाई। चल।